स्टार कास्ट मन लगातार यहाँ पे फोटो खिंचाते हुए सबके साथ आप मन देख सकते हो। बहुत ही सुंदर, बहुत ही जबरदस्त माहौल आप मन ला यहाँ पे बनते हुए दिखाई दिही। कुछ इस प्रकार से यहाँ पे माहौल बने हुए है। तो संगवारी हो, मैं हूँ अभी श्याम टाकीज रायपुर में और यहाँ पे बहुत ही जबरदस्त फिल्म लगे हुए हैं, जो कि हॉरर, ड्रामा, ये सब चीज आप मन ला देखे ला मिलही और लव भी हवे बहुत ही जबरदस्त। श्याम टाकीज में आज फिल्म रिलीज हो चुके हवे और यहाँ पे हमन जस्ट फिल्म देख के निकले हन, इंटरवल भी होए हुए, बहुत ही जबरदस्त यहाँ पे पब्लिक के क्राउड आप मन ला देखे ला मिलही। आज के अपन स्टार कास्ट अपन बीच आते हुए देख सकते हो कुछ इस प्रकार से, बहुत ही जबरदस्त अभिनय के साथ सर मन हमन ला देखे ला मिलिस हवे ये फिल्म में। भूतनी कैसे लगी सर? अरे बहुत बढ़िया, बहुत सुपर, सुपर। अच्छा लगिस फिल्म आप मन ला? कैसे लगिस आंटी आप मन ला फिल्म? ये फिल्म बताओ। बहुत बढ़िया भाई, मतलब अब बोल नहीं सको, लेकिन छत्तीसगढ़ी में बड़े बने जो परेतिन के जो कॉन्सेप्ट बने ना। जी, जी। एकर से पहले ऐसे फिल्म देखे रहो? बहुत बढ़िया भैया पिक्चर है। जी। और फैमिली के लिए एक मस्त देखे के लिए बढ़िया पिक्चर है। मतलब फैमिली फिल्म लगिस आप मन ला? बिल्कुल, बिल्कुल। बहुत बहुत बढ़िया भैया। का चीज नया देखे मिलिस? का नया देखे मिलिस भैया आप मन ला फिल्म में? अच्छा लगिस, मस्त है, पारिवारिक। पारिवारिक। अच्छा है। गाना मन कैसे फिल्म के? गाना मन कैसे फिल्म के? गाना भी अच्छा है, ड्रामा भी अच्छा है। ठीक लगिस? हाँ, मस्त है। कलाकार मन भी अच्छा है। अच्छा, एकर से पहले ये कलाकार मन ला तो आप मन नहीं देखे रहे हो, काबर कि ये मन नवा कलाकार है। नहीं, नहीं, नया कलाकार। नवा होए के हिसाब से कैसे लगिस? मेहनत करे, बहुत मेहनत करे, अच्छा बना है। जी, जी, बहुत बहुत नया कलाकार होते हैं तो अच्छा, बहुत अच्छा। जी, जी। कैसे लगिस फिल्म आप मन ला? एकदम बढ़िया लगिस हे। जी। मोहनी खवाए के भी मजा आइस हे, हाँ। देखे के भी मजा आइस हे। ऐसे का? मैं तो बोलता हूँ, 2 के भी हो तो गए, हो तो गए, 2 तो लिखा रहिस हे, हाँ। बहुत अच्छा बात है। मोहनी के बारे में, मोहनी तक पहुंच जाओ, दूसरा मारे वही बोला इंटरव्यू लेना है। बहुत अच्छा फिल्म है। दर्शक मन ला ये बोलना चाहत हूँ, आप मन आओ और जरूर देखो ये पिक्चर ला। और मोला ये दुख है कि मैं नहीं हूँ पिक्चर। अरे वाह, पार्ट का कहना है मोहनी के बारे में आप मन ला? मोला तो परेतिन बहुत अच्छा लगिस। परेतिन अच्छा लगिस? अरे वाह, बढ़िया, बढ़िया। और गाना मन कैसे रहिस फिल्म के? गाना मन भी बहुत स्टोरी? स्टोरी भी बहुत मस्त। अच्छा, नवा कलाकार के हिसाब से कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा। ऐसे नहीं लगिस कि नया कलाकार है? नहीं। है ना? ये चुनिंदा कलाकार ऐसे लगिस। ठीक है, कुछ बोलना चाहत हो हमर नवा कलाकार मन के लिए? बोला भैया ला बहुत बहुत धन्यवाद है, दिल से धन्यवाद। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार भूमि जी। नमस्कार, जय जोहार एसके गजपाल भाई। का कहना चाहत हो अपन मोहनी के बारे में? मोहनी के बारे में यही बोलना चाहूँ, बहुत शानदार पिक्चर, एकदम धमाकेदार। जी, जी। जतना जरूरत है ओतके गाना डाले है। जी, जी। और कोई एमा ओवर एक्टिंग नहीं है, बहुत शानदार पिक्चर बनाए। तो बहुत बहुत बधाई हो जम्मो डायरेक्टर, प्रोड्यूसर और जम्मो कलाकार मन ला भूमि साहू के डहर ले। जय जोहार, जय नवा कलाकार के हिसाब से आप मन ला कलाकार मन कैसे लगिस? हाँ, कलाकार मन जम्मो अच्छा लगिस हे, अपन भूमिका ला घलोक बहुत अच्छा से निभाइस हे। जबरदस्त, मतलब कोई नहीं बोल पाही कि एमन नवा कलाकार है, नवा काम करे करके बहुत शानदार काम करे हवय। बाकी फिल्म मन के अपेक्षा ये फिल्म के डायरेक्शन कैसे रहिस? बहुत जबरदस्त है डायरेक्शन, जो भी करे है सर हा, बहुत शानदार पिक्चर बना, सब कोई अपन भूमिका ला प्रॉपर निभाए है एकदम। देखी तो ऐसे नहीं लगी कि एकदम नवा नवा डायरेक्टर मन काम करे, बहुत शानदार पिक्चर। वीएफएक्स के बारे में का कहना है? हाँ? वीएफएक्स के बारे में का कहना है? बहुत अच्छा है। अब उतना तो मोला आइडिया नहीं है कि कितना कैसे होना चाहिए, लेकिन हमारे हिसाब से अच्छा ही लगिस। चलो, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। सबसे पहले बहुत बहुत बधाई हो आप मन ला, काबर कि ये फिल्म में आप मन हावो, हमन ला आप मन के झलक देखे ल मिलिस हे, तो का बोलना चाहत हो आप मन ये फिल्म के बारे में? सबसे पहले आप मन के बहुत बहुत धन्यवाद भाई कि आप मन मोर पहचान गेव पिक्चर में, काबर पिक्चर में अलग थोकन दिखत हो मैं, हाँ। और बहुत अच्छा पिक्चर है, आप मन से सबसे अनुरोध है कि पिक्चर ला देखे आओ। मैं तो काम करे हूँ, मोला यकीन नहीं होते कि मैं काम करे हूँ। बहुत शानदार मूवी है संगवारी हो, जरूर एक फैमिली के साथ देखे आओ, वो बहुत ही अच्छा है। मैं मतलब जो गाना वाना मन है बहुत अच्छा है, वीडियो के जो हमर पिक्चर है ओमा के जो का बोलना चाहिए भाई, वीएफएक्स। हाँ, वीएफएक्स वगैरह मन हा, ओमन बहुत ही अच्छा है। तो आप मन जैसे कि फिल्म में काम करे हो, तब तक आप मन ला ये फिल्म की स्टोरी पता रहिस हे? स्टोरी थोड़ा बहुत पता रहिस हे। मतलब पूरा पता आज पूरा, हाँ, पूरा पता आज चलिस हे। और पिक्चर देखे के बाद ही तो पता चलथे ना कि स्टोरी का है। ठीक है, तो आप मन जैसे कि जो मैं आप मन ला लीड में देखे ला मिलिस हे, ओमन कहीं ना कहीं नवा हवय। हाँ। तो हीरोइन मन हा नवा हवे। हाँ। उकर मन के साथ काम करके आप मन ला कैसे लगिस? एक्चुअली जे टाइम मोर रहिस हे शूट, ओ टाइम तो ओमन नहीं रहिन हे, लेकिन पहली बार काम करे ना, ओकर मन संग अउ पहले हमन मिल चुके रहे ना, अउ कुछ का प्रोजेक्ट में, त मिले हन, अच्छा लगिस काम करेन त। अउ आशा करथों कि अउ ओकर मन संग मोला काम करे के मौका मिले। दर्शक मन ला का बोलना है? दर्शक मन से यही कहना चाहत हूँ कि ज्यादा से ज्यादा जनसंख्या में देखे आवे पिक्चर ला, बहुत पारिवारिक पिक्चर है, हंसी मजाक कॉमेडी से भरपूर है पिक्चर हा, त आवे मया दुलार दो, आशीर्वाद दो। राम राम, जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। के ठन नड्डा खास पिक्चर में नोनी? पांच ठन की दे। पांच ठन खास? कते कर हमाइसे? पेट में। कते कर हमाइसे? तोर तो पेट नानचुन हे, पांच ठन हमा गे। हमा गे। मैं जंगल में चल दे रहूं की दे। जंगल में चल दे रहूं मैं। तो संगवारी हो, ये जो लइका हवे, वो भी फिल्म में हमला एकर छोटे से झलक देखे ला मिलिस, जेमा नड्डा खाते हुए रहिस हवे। एकर वजह से मतलब, का नाम है नोनी तोर? कुमुद। हैं? कुमुद। कुमुद। मस्त नाम हो तोर। मैं पहली काबर नहीं बता रहे। सरनेम ला बता, कुमुद मिश्रा, ऐसे के। कुमुद मिश्रा। कुमुद मिश्रा, मस्त नाम है। तोर मजा आइस पिक्चर में काम करेस त? हाँ। का मजा आइस? काय जाने? अच्छा लगिस हे। काय जाने, बता तो। अच्छा लगिस हे। हाँ, पिक्चर ला देखे हस? पिक्चर कैसे लगिस हे? मस्त। अउ परेतिन ला देखे त डर नहीं लगिस हे? ऐसे का? चलो ठीक। बहुत बहुत स्वागत है आप मन के। पिक्चर मस्त है, संगीतमय पिक्चर है, गाना मन तो मजा आ गया। जी। सही में ना गाना में मजा आ गया। जी। और पब्लिक ने पिक्चर बांध के रखा था, मजा आ गया। साफ सुथरा पिक्चर है, पारिवारिक पिक्चर है। और गाना मन के तो तारीफ करते मैं थक जाऊं। अब वीएफएक्स जबरदस्त, पहली बार ऐसे वीएफएक्स हुआ है जो मतलब लगथे वास्तविक में कि मतलब है का। अभी तक जनता मन ला एक शिकायत रहिस हे कि love picture, love picture, love picture, ओकर अलावा कुछ देखे नहीं मिले। अब का कहना है आप मन ला? हाँ, वैसे तो कहना है, लेकिन अभी लव पिक्चर है, लेकिन कुछ थोड़ा यूनिक है। यूनिक है, हाँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद सर। तो संगवारी हो, अपन बीच ये फिल्म के स्टार कास्ट मन आप मन यहाँ पे देख सकथो, पूरा पब्लिक जो है मतलब घेर के खड़े हो, कुछ इस प्रकार से आप मन यहाँ पे माहौल देखे ला मिली। स्टार कास्ट मन लगातार यहाँ पे फोटो खिंचाते हुए सबके साथ आप मन देख सकथो। बहुत ही सुंदर, बहुत ही जबरदस्त माहौल आप मन ला यहाँ पे बनते हुए दिखाई दी। कुछ इस प्रकार से यहाँ पे माहौल बने हुए हैं। पहले बहुत बहुत बधाई हो सर आप मन ला। का बोलना चाहते हो, इतना पब्लिक के प्यार सपोर्ट आप मन ला मिला तेकर लिए? बहुत खुशनसीब समझत हूँ अपन आप ला। जी। पिक्चर हमन बहुत मेहनत से बनाए हैं। जी। और अच्छा रिस्पांस मिलत हे, मतलब पहला शो में। और जैसे कि अभी तक पब्लिक के एक मतलब आवत रिहिस के लव फिल्म के अलावा कुछ भी दिखाई नहीं दे, आज आप मन के फिल्म में हमला ओकर अलावा बहुत कुछ देखे ला मिलिस हे। तो कैसे सोच रहे हो और बहुत अच्छा परोसे हो, का रहिस आप मन के कॉन्सेप्ट, तेला थोड़ा सा बताए के प्रयास करो। मोहनी के कॉन्सेप्ट है। जी। मोहनी का, कोनो ला मारहू। जी, जी। त ओहर आपके प्यार में पड़ जाही। अच्छा। या ओहर अपन बस में हो जाही। जी। यहाँ तो हमन पूरा, मतलब, सब झन चाहते हैं कि कहूँ से कोई मोहनी मिल जाए हमन जी। ऐसा करके। मैं चाहता हूँ। जी। मिली तो बताओ। भैया, अपन बताते हो कैसे? सब बढ़िया? बढ़िया, बढ़िया। जबरदस्त कॉमेडी करे हो यार, मजा आ गए। अरे धन्यवाद सबो झन ला। और का बोलना चाहते हो दर्शक मन ला आप मन ह? बस जल्दी से जल्दी आओ, थिएटर ला हाउसफुल करो, देखो, बताओ कैसे लगी सबो झन ला पिक्चर। तो कॉमेडियन ह अपन गुंडा सन काबर नहीं लड़िस, तेला बताओ ना यार, एक आध कन यार। हमन तो रियल लाइफ में भाई हरन। ऐसे का? सर, बहुत ही जबरदस्त एक्टिंग रहिस, आप मन के कुछ बताना चाहो पब्लिक मन ला? मैं सबसे पहले धन्यवाद देना चाहता हूँ पूरे दर्शक मन के, जो बहुत ज्यादा प्यार दे है, जितना उम्मीद नहीं ओकर से ज्यादा हो गए है। और जो है, जो बहुत मेहनत करके फिल्म बनाए हैं हमन, और वो फिल्म सफल हो गए समझो, और मोला लगथे कि सुपर हिट होही, काबर कि बिल्कुल, बिल्कुल। पहली अपन फिल्म ला मैं पहली बार देखे हो, बिल्कुल, है ना? बिल्कुल। शूटिंग होए के बाद तो मोला लगिस करके, हाँ भाई, एकर से पहली जो फिल्म देखे हो, ओकर से कुछ हटके बनिस, बिल्कुल, बिल्कुल। है ना? और दर्शक मन ला भी भाई देख करके वो सब चीज समझ में आ वो गई तो समझ में आत है। हाँ, अब मोला मोहनी खोजे लगी भाई, हाँ। बात अब मैं सही है। ऊपर तीन जगह। अच्छा ठीक है, तो अब का तैं मोला मोहनी डार दिए 2 के, मार दिए 2 के रिलीज, जो है अनाउंसमेंट हो चुके हैं, आने वाला है करके, तो का एकर शूटिंग चालू हो चुके हैं? अभी शूटिंग वूटिंग चालू नहीं है, ओकर फिर से ऑडिशन ली। जी। और जे कलाकार है, हो सकते हैं कलाकार चेंज हो सकते हैं, कहानी भी कुछ अलग ही रही ओमा। जी, जी। हाँ भाई, मोहनी बेस पे रह सकते हैं, अगर मोहनी 2 नाम रखा है जी, जी, जी। है ना, तो उसमें बहुत कुछ अलग अलग देखे मिली। ठीक, ठीक। हाँ जी। तो बहुत बहुत बधाई हो सर आप मन ला। Thank you, thank you, धन्यवाद, बहुत ज्यादा प्यार। जी। Thank you so मोहनी फिल्म के तांत्रिक भैया मौजूद है हमारे साथ, का बोलना चाहते हो भैया आप मन ह? नमस्कार, जय जोहार, मोर नाम शांतनु कुमार दिवाकर है। जी। तो संगवारी हो, का तैं मोला मोहनी मार दिए रे, ये फिल्म ला जतका से जतका हो सके आवा और देखा, बहुत ही शानदार फिल्म है। जी। हम तो देखन मजा आ गए फिल्म ह। आपके रोल तो बड़ा जबरदस्त रहिस भैया। हाँ। बहुत डरावना रहिस, वाकई में बहुत ही दिलचस्प रहिस, बहुत मजा आ गए। बहुत बहुत बधाई हो आप मन ला। रोल पसंद करो के लिए बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल भैया, बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद। सर, का बोलना चाहते हो फिल्म के बारे में? अब मैं का बोलूं भैया, पब्लिक ही बोली, हो गए, मोर बोले के काम खत्म हो गया अब। जैसे कि आप मन, जैसे कि डीओपी, आप मन के मेहनत रंग लाते हुए हमला नजर आते, बहुत ही जबरदस्त स्क्रीन पे हमला देखे ला मिलिस हवे। अतना पब्लिक के प्यार, मया, दुलार, सपोर्ट मिलत हे, तेकर लिए का बोलना चाहते हो आप? ये तो मतलब मोर खुशकिस्मती है ये जी, जी। कि पब्लिक ला जो पसंद आ गे जी। और वो हमन ला मया दुलार दे है। जी, जी। वो तो ओकर मतलब मोला बहुत अच्छा लगा। वाकई में एक नया टेस्ट के साथ फिल्म ला हो आप मन ला, जेला देखे में बहुत ही मजा आइसे। कहीं ना कहीं पब्लिक की जो शिकायत रही, वो ये फिल्म से दूर होना चाहिए। हाँ, ये शिकायत दूर होनी चाहिए, बिल्कुल दूर होनी चाहिए। और मेरे को लग रहा है कि दूर हो चुकी है। बिल्कुल। बस यही गुजारिश है मेरी कि सब मया दुलार बराबर दुहू अच्छे से, जी, जी। पिक्चर ला अच्छा से देखबे, ताकि हमन मन पार्ट 2 भी बना सको। जी, जी, जी। बहुत जल्दी। रिलीज हो गए, अनाउंसमेंट हो चुके हैं। हाँ, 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 अनाउंसमेंट तो हो गए हैं, पिक्चर में अनाउंसमेंट तो हो गए 2 के। बहुत बहुत बधाई हो सर आप मन ला। बहुत बहुत धन्यवाद, आप सभी का भी बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत स्वागत है मैम आप मन के हमर चैनल में, और आप मन के जो फिल्म रिलीज होइस तो बहुत जबरदस्त, जानदार, शानदार लगिस हे। ओकर लिए दो शब्द का बोलना चाहत हो, कुछ बताओ फिल्म के लिए। कैसे लगिस आप मन ला क्राउड देख के फिल्म में? बहुत ज्यादा अच्छा लगत मोला, आप मन सब झन आहू देखे बर आहू। धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल, बहुत ही जबरदस्त फिल्म रिलीज, आप मन ला बहुत बहुत बधाई हो। Thank you, thank you, धन्यवाद।